जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़बो। बिलासपुर जिला म गाय मन के मौत के सिलसिला थमे के नांव नइ लेवत हे। एक कति तखतपुर के मेड़पार म होए 47 गाय मन के मौत के मामला अभी ठंडा नइ हो पाए हे, त उहें दूसर कति सीपत क्षेत्र के ग्राम मड़ई म चार गाय मन के मौत हो जाए के बड़का मामला फेर आघू आए हे, जेन ह एक बार फेर राज्य सरकार द्वारा संचालित रोका छेका अभियान के मैदानी हकीकत ला आईना दिखावत हे। एखर बावजूद गांव म गाय मन के होए संदिग्ध मौत के मामला म जनप्रतिनिधि मन के संगे संग जिम्मेदार मन घलो अपन आप ला ए मामला ले अनजान बतावत हे। दरअसल मामला सीपत क्षेत्र के ग्राम पंचायत मड़ई के आय, जिहां शिक्षा के मंदिर म चार बेजुबान गाय मन के मौत हो गए हे। सूत्र मन ले मिले जानकारी के अनुसार, ग्राम पंचायत मड़ई म रोका छेका योजना अभियान के अंतर्गत गांव के सरपंच श्रीमती राधिका साहू अउ ओकर प्रतिनिधि विनोद साहू सहित अन्य जनप्रतिनिधि किसान मन के सहमति ले गांव के फसल ल बचाए बर, जानवर मन के रख रखाव करे बर एक वैकल्पिक व्यवस्था बनाए बर एक बैठक बुलाए रहिस। गांव म गौठान अउ कांजी हाउस के अभाव के नाम से बैठक म गांव के सब्बो गाय मन ल प्राथमिक शाला प्रांगण म एकत्रित कर उंखर मालिक मन ल चिन्हित करे जाए के निर्णय लेहे गइस, जेकर बाद 7 अगस्त के गांव के सब्बो गाय मन ल प्राथमिक शाला मड़ई म लाए गइस, जिहां पशुपालक मन अपन-अपन गाय ल ले गे। एकर बाद जब बुधवार 12 अगस्त के प्राथमिक शाला के प्रधान पाठिका अउ शाला विकास समिति के अध्यक्ष शिवनाथ टेंगवर ह स्कूल खोले बर इहां पहुंचिस, त चार गाय शाला प्रांगण के अतिरिक्त कमरा म मृत पाए गइस। उहें, स्कूल परिसर म घूमत दू तड़पत हुए गाय मन ल पानी पिया के छोड़े गइस। जेन कमरा म गाय मन के मौत होइस, ओ कमरा के दरवाजा ल जीआई तार म कोई अज्ञात लोगन मन के द्वारा बांध दिए गए रहिस। स्कूल परिसर म गाय मन ल 7 अगस्त के रखे के बाद शिकायत होए म तत्काल 1 घंटा के बाद सरपंच के आदेश म ओ मन ल छोड़ दिए गए रहिस। अब ए चार गाय ल ओ कमरा म कोन लाइस अउ कइसे इंखर मौत होइस, एखर वजह अभी तक स्पष्ट नइ हो पाए हे। जेकर बाद ओमन ए मामला के जानकारी गांव के सरपंच अउ अपन उच्चाधिकारी मन ल दिहिस। 7 तारीख को यहाँ स्कूल में, मतलब, डाला गया था, फिर तुरंत 1 घंटे बाद निकाल दिया गया शिकायत करने पे। ग्रामवासी लोग, पूरे पंचायत द्वारा, मतलब, सबको। इसके बाद तुरंत शिकायत करने पे तुरंत निकाल दिया गया था सभी गायों को। पुनः सुबेरे फिर, मतलब, पंच द्वारा, मतलब, शिकायत गांव के किसानों द्वारा बोला गया कि गांव की व्यवस्था करना जरूरी है। तो सरपंच, मतलब, हम लोग बोले कि, मतलब, गाय की व्यवस्था नहीं कर सकते, क्योंकि रखने की व्यवस्था तो है नहीं। इसी वजह से फिर उसको, किसानों को बोला गया कि ये गाय, अपनी गाय को आप संभालो। इसके बाद कुछ नहीं हुआ। गाय के मरने की जानकारी आपको किसने दी? गाय के मरने की जानकारी अभी, मतलब, ग्रामवासी द्वारा पता चला मेरे को। नहीं, यहाँ गोठान बना है, लेकिन गोठान में तार फिनिशिंग नहीं हुआ है। क्यों, उसका कारण क्या है? अब उसमें क्या है ना, अभी तो एक तो सैंक्शन नहीं है करके बता रहे हैं, वहाँ से सैंक्शन नहीं होगा। जितना काम हुआ है उतना ही होगा, अब उसमें तार फिनिशिंग नहीं होना है करके। कितने एकड़ में बन रहा है और उसकी राशि कितनी है? अभी तक लागत कितना आ गया है? अब उसकी लागत के बारे में तो अभी जानकारी नहीं है मेरे को क्लियर। नरेगा से हुआ था और मेरे आने से पूर्व हुआ था वो। अब उसको देख के बताना पड़ेगा। 10:30 बजे आए स्कूल। कब? आज। तो स्वीपर देव कुमार साहू बताइस कि भैया शिव कुमार के गरुआ मर गए चार ठे। तो मैं गया देखे तो चार ठे मरे रहिस। तेकर बाद तुरंत सरपंच जगह गया। सरपंच भैया, मैं कहता गरुआ मर गए, विनोद साहू जगह, गरुआ मर गए का चार ठे, कैसे करे? तो कहते तुम जाना कैसे करिहा, तुम तो साला सा ये स्कूल के आदमी है, और तुम समझा कैसे करिहा। अब मैं चुपचाप आ गया। ये कब से रखा गया था, आपको पता है क्या? 7 तारीख से। 7 तारीख से। 7 तारीख से ही, मतलब, वो बंद कमरा में, वो मोला पता नहीं है। शिकायत करे के बात आथे तो, ये जानकारी। बीओ की जानकारी कौन सी है? काला? बीओ, बीओ ला। बीओ ला जानकारी मैडम दिए है। मामला के जानकारी मिलत ही शाला परिसर म ग्रामीण मन के भारी भीड़ उमड़ गे। एती गाय मन के मौत के मामला म गांव के सरपंच सहित गांव के लोगन मन घटना ल लेके अनभिज्ञता जाहिर करत रहिस। जानकारी मिलत ही तत्काल मस्तूरी सीओ अजय पटेल, ब्लॉक पशु चिकित्सा अधिकारी यशवंत डहरिया अउ सीपत नायब तहसीलदार संध्या नामदेव मौका म पहुंचिस अउ पंचनामा रिपोर्ट तैयार करिस। अइसे म अब सवाल ए हवय कि गाय मन के मौत आखिर का वजह ले होइस, कोन ह गाय मन ल रखिस अउ अगर गाय मन ल शाला भवन म रखिस, त उंखर चारा पानी के व्यवस्था काखर जिम्मेदारी रहिस? का ओमन ल पर्याप्त चारा दिए गए रहिस? ए सवाल मन के जवाब फिलहाल अभी कोनो लंग नइ हे। हालांकि मृत गाय मन के पोस्टमार्टम कराए गए हे, जेखर बाद ही वास्तविक स्थिति साफ हो सकही। ए मामला म सरपंच प्रतिनिधि विनोद साहू ह कहिस के ए मामला म चुनावी साजिश ल लेके साफ तौर म मोला फंसाए के कोशिश करे जात हे, एकर ले इनकार नइ करे जा सकय। पूर्व से निर्देशित किया गया है, शासन के निर्देश थे कि कहीं भी किसी भी परिसर में जानवरों को एकत्र करके, बांध करके नहीं रखा जाना है। उसके उपरांत भी ग्राम पंचायत मड़ई के द्वारा, मतलब, यहाँ पर रखा गया था जानवरों को। इनसे हम ग्राम पंचायत सरपंच से जानकारी लेने पर कि इनको जानकारी थी शासन के निर्देशों की, तो इन्होंने स्वीकार किया कि मुझे इसकी जानकारी थी। उसके उपरांत ग्रामवासियों के कारण हमने यहाँ पे रखा था करके, और इसकी सूचना किसी भी ग्राम सचिव, पटवारी या इनको, शासन को किसी भी प्रकार के तहसीलदार या किसी को भी जानकारी नहीं दी गई थी। क्या कार्रवाई की जाएगी इस पर? जांच करके हम ऊपर भेज दे रहे हैं और कार्रवाई ऊपर से जो भी जैसा भी। ए मामला म कलेक्टर सारांश मित्तल ह कहिस के पूर्व म तखतपुर के मेड़पार म होए गाय के मौत के मामला म कोनो सबक नइ लिए हे। जांच के बाद जेन भी दोषी पाए जाही, ओकर खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाए के बात कहे गइस। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।